ये अंगाडी काई किदे, ये आपणे समाजेन कळी कोनी वात। गोरमाटीन बी कोनी कळी, कोरी कोरेन बी कोनी कळी कोनी। जर वो पंढरपुरे तीर्थेन पगेती चालन वत आय। वने कळ्या कोनी। वार केन कच, पंढरी वारी म्हणजे, हा? इडा नाडी वार करच आणि पिंगला नाडीती संगम होच आणि संगम हे जायर बाद वर वाराणसी तीर्थ कच। कुणसो? वाराणसी। वत पीठ बळावचु मा, वो पूर्ण वत बळावचु, वते तीन वाट फोडूचु कच। कतरी वाट फोडूचु? तर कुणसी वाटेन चालो तो चालो। श्री रामेरो 14 पीठ, आउट पीठ श्री हाट गोलाट, वत शिवशक्तीरी थापना गोरिया। असे प्रेमेती तम हम जर भजन बोल देगे, एक बी भजन्या हरो नी, तम कती जगेम चल जाओ, फक्त हाई धागा छोडो मत। दी दन भजन चाले तो भजन होटो आज कामच छे। होटो भजन गोविंदेरो। वो देखो, हमने जो कैसे, जैसे का हाय, हाय तो बगैर लिए थे, तो सवय पड़ गई थी वो। हे तांडे वाला हमने सवय लगा दी, तो गजब होकर बोलते थे, हाँ। पण अब करा। ये जीवन भाऊ आणि कैलास भाऊ, त्याने सांगते 21 रुपया देर माया। मन क्या भजन बोलू करस। वो चुको तरी आपण बोले, आणि खरो बोलो तरी आपण बोले। आपणे जत्रा लागे वत्रा ले लेरो, आणि चुको लोक छोड देरो। हर जाए तो खात्री सुना। मग वो बी केतो तो आंगाडी नुको कस। पण हर एक जागा काई का, अरे जादू मारे आळे कधी बी आय, वो ही समजेनी वो जमाने। मग कमी वयरो मनक्या छे, 74 वर्षेर उमर छ मार। हा, वो टेमेन केनी कळेन जर, अरे छुछावाळो आव, मार नाम छुछावाळो पाडे। अरे म कला ई छुछा तम लेवो, अन तमार कनी हुण जको मन देतो। ए भजन। हा, तीन वाटच केरो छू नी। वत छ रे बापू तीन वाटन, वत मूळ मायारो छ पीठ। ओरे कन छ चाबी गोरिया, तीन वाटेर कलप, तिन्ही कलप लागवेली छ। वत, वन खोलो। एक जावच पश्चिम मार्गेन, वा, वा, वा। एक जारीच दक्षिण मार्गेन, वा। एक जावया कसेन गोरिया। वा। पिलया मरुद जवान बोरिया। वा। अब ये तिन्ही वाट छ, हा। ये तीन वाटेन, हा। चाबी। प्रश्न कोण नाख्याव? मार जिंदगीम तो कोण नाख्याव? या तो चाबी आणि कलप फिक्स। ओर मारी एक चाबी आणि एक वाट पूछू। काय कसं? दक्षिण मार्गेन जो जारीच वाट। 3 नंबरेरी किलिया फाट। जे हाई सृष्टी पैदा करेवाळो, काल निरंजन छ, वो केनी दखायनी, अन वो वोर my fit छ। आपण जाताय खिळी खोलन, निस्ता मुंडी तो घाल रे। तार मुंडी न तार पिंडी। हा। बदला गोविंदा। संजू महाराज सुंदरवाडी तांडा, एना सामती 51 रुपया। आप टाइम, आप जैसे ये भजन बोलून जाए, गरज येते आपली सही होतो। क्लब केन कछ? हाय का लोखंडेन क्लब छे। शेवटे क्लब लगा, डान्स मार बंद करता। अब बंद।